जय जोहार संगवारी हो, एक नया दिन के साथ में आप मन के स्वागत करत हव मोर नया व्लॉग में। आज हरे धनतेरस और मैं नहा धो के जो है पूजा पाठ जहाँ करथन वो जगह ला मैं साफ सुथरा करत हव संगवारी हो एक घाव। अउ तो बस यही काम है मोर अभी फिलहाल तो। और मैं ह भगवान जी में नया कपड़ा लेके आए हूँ, तो मैं ह दो दो जोड़ी लेके आए हूँ, तो मैं सोचत हूँ कि मैं पहना ही देता हूँ। तो ये जो पीला कलर के है वो दुर्गा माता ला पहनाहूँ मैं। यो शिव जी ला भी ऊपर रखे ले लागे, काबर कि ये मेर होए रहिस हे बस सफाई। और अभी ये गमला इतना भारी है कि मैं तो हटा नहीं सकूँ संगवारी हो। तो जब ये आही तो फिर ये मेर ला भी अस्त व्यस्त है, ओला ठीक करे ले लगही। हैं, पापा फटाका नहीं लाए रे, लइका के दिवाली ला इसने मनवा दिस रे। ऑफिस में रखा है, लेके आऊँ बेटा। लाते नहीं बनिस तेकर सेती नहीं, बहुत सारा फटाका है। बहुत सारा। मैं तो, सुन ना, मैं तोर फेवरेट मिठाई ले डरे हूँ मैं, अच्छी मम्मी है। पूछ का है? काजू कतली, बेसन के नहीं, लड्डू। सोन पापड़ी। वो भी चॉकलेट फ्लेवर। अच्छा, वो वाला जो कि मैं खा चुका हूँ। हाँ, तो रे टूरा, तो कतका टाइम खोल के खा घलो डरेस? हाँ, आपको पता नहीं है क्या? ये दे, पापा कितना मेहनत करत हे, काबर की संगवारी हो, तो बहुत ज्यादा भारी है। पहली खसका डरत रहे हो ना, लेकिन अब ना तबीयत खराब के बाद में बिल्कुल हिम्मत ही नहीं होय। टेप नहीं दो का? सीधा चिपका दे। हाँ, चिपका दे। और एती ला भी ना दीदी है ना साफ अप करके गे हे, रुको फोन। संगवारी हो, मोला जाना हे बे अभी बाजार, तो मैं ओकर ले पहली सोचत हूँ कि रंगोली छोटे से डाल ही देत हूँ। और देखो दीदी सुबह कने एला लीप के गे, कितना सुंदर लगत हे। संगवारी हो, आज छोटे से रंगोली बनावत हवा और अभी पीला रंग नहीं है तो लाए ले जात अंदर। तो कुछ ऐसे रंगोली तैयार हो गए संगवारी। फाइनली 5 मिनट में रंगोली बन के तैयार हो गए हवे। अब मोला जाना हवे मार्केट, तो फिर अब मैं निकलहूँ मार्केट। और ये इतना सुंदर लगत ना, बहुत सुंदर करके दे है दीदी है एला। तो फिर चलो मार्केट जाबो। मन जात है, झन रोबे। हाँ बाबू, बाय बाय। बाय बाय। लेकिन मेरा फटाका टाइम से ला देना। हाँ, टाइम से ला देबे ना एकर फटाका ला। के रुपया? 20 रुपया दर्जन। एला काली जलाथे कि आज? एला आज जलाथे। संगवारी हो, एती लक्ष्मी जी के बड़ सुघर सुघर मूर्ति हावे और मार्केट ला आप मन देख सकते हो कितना भीड़ है और मैं भी सामान ले चुके हवं। तो बस अभी जाना है और अविरल गाड़ी से उतरे नहीं है संगवारी हो, भीड़ बहुत ज़्यादा है आज धनतेरस है तो। संगवारी हो, यहाँ मैं हा धनतेरस के पूजा करे के तैयारी कर दे हूँ, अविरल भी साथ में हावे। जलाने के बाद में। ये यंग वाला दिया है। बस। बाकी का जला तो बिट्टू। आ गए। एती पूजा चलत हेबे और अविरल के पूरा ध्यान अपन संगवारी मन कोती हेबे। ओमन फटाका फोड़त हे। अविरल भी जल्दी जाही फटाका। फूल तो नहीं चढ़ाएस बेटा, चढ़ा ना। और अगरबत्ती ल खोज, कपूर जला। अगरबत्ती को कहाँ? वो देख, ठीक है, कपूर। अरे घंटी, कर्पूर गौरम। रुको। संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्नरविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवानी सहितं नमामि। गेट को बंद नहीं करते बेटा। तो संगवारी हो, धनतेरस के पूजा होगे, अउ धनतेरस के दिन सब झन काफ़ी कुछ खरीदारी करथे। तो मैं भी कुछ कुछ सामान, धान वगैरह जो रिथे वो सब ला थोड़ा बहुत कुछ कुछ लेके आए हंव संगवारी हो। और ये ला भी लेके आए हंव। तो यही सब चीज़ ला मैं लेके आए हवं आज, और ज़्यादा कुछ नहीं ले हंव। सब सोना चांदी ये सब लेथे संगवारी हो, मैं लेकिन हमन नहीं ले आए। तो देखो, अब व्लॉग में आप मन ला का का चीज़ दिखा सकत हंव। तो भैया ला रहिस हे बहुत देर से इंतज़ार फटाका के, फाइनली फटाका आ गे, है ना भैया? दिवाली से ज़्यादा तो मेरे को है। फटाके का। कुछ तो अच्छा है। हाँ, तो ये पूरा बॉक्स के फटाका में से कुछ मामा के लिए हरे, है ना? और कुछ कहाँ ले जाबे? गाँव। और कुछ छोटे दिवाली। ठीक है, तो पापा का का लेके आए भाई तोर बर? ओ my God, इतना सारे हसीना। हाँ? इधर में तो बड़ा बड़ा ज़्यादा है मेरे हिसाब से, तो कुछ कम है। तभे मैं तोला बोलथंव, पापा जब फटाका ले जाथे तो चले जाए कर। अरे यार, बोले रहेंव ना तोला जाए बर। मेरे को नहीं अच्छा लगता जाना। हाँ, तो फिर जो पसंद करके पापा लाए हे, ओमा ही काम चलाते हैं। नहीं लाए हैं। मामा तो मामा के हिसाब से लाए हैं, मेरे तो मामा तो इस साल फोड़ेगा भी नहीं, छोटा बेबी है मामा का, तो छोटा बेबी डर जाएगा। ए देख, ये तो मोर बर ए, ये अच्छा है। अरे फुलझड़ी नहीं दिख रहा है, मैं कब से फुलझड़ी ढूंढ रहा हूँ। तहीं तो मना करे रहेस बेटा। अरे मैं ये बोल रहा था फुलझड़ी, अच्छा वहाँ है। ये क्या है? पर तैं मना करे रहेस ना। अरे नहीं, मैं ये बोल रहा हूँ। हाँ। ये क्या है? वो किटकैट। बेन 10। किटकैट लिखा है। ये चुटपुट चुटपुट जो फूटता है ना, वही है शायद। मैं भी मोर लायक भी कुछ है। पॉप अप के अलावा है फुलझड़ी। अच्छा, ये चकरी है संगवारी हो। अउ का का हवे? अउ जो भी है, अविरल के फटाका तो आ गे। फोड़े के मन नहीं होवय बेटा, एक बार मोर आँख में लग गे रहिस ना, तो ओकर वजह से मैं नहीं फोड़े। चश्मा लगा है क्या? नहीं, चश्मा तो मोला बहुत पहले से लगे रहिस हे। तो संगवारी हो, एक बार ऐसे हो रहिस हे कि मैं दिवाली में मोर ससुराल में रहेंव, अनार दाना जलावत रहेंव शायद, तो अनार दाना है ना, जले नहीं है कि एकदम पास में जाके देखेंव और पूरा वो फूट गे रहिस मोर आँख में, पूरा बहुत ज़्यादा परेशानी हो रहिस उस समय मोला। कुछ नहीं दिखत रहिस हे, करिया करिया दिखत रहिस हे। वो समय से मैं बहुत कम कर देंव, पहले तो बहुत ज़्यादा मैं भी फटाका वगैरह फोड़त रहेंव। और जैसे कि मैं कहा ना कि लइका मन के ही तिहार है, देवारी तिहार लइका मन के फटाका के तिहार है। और अविरल ला भी ना बहुत ज़्यादा ही ना फटाका के हे रहिस हे, मतलब इंतज़ार ना बेटा, इंतज़ार रहिस हे। हाँ। सही होगा। और जब आ रहा है तो मजा नहीं आते। अविरल ला काबर पसंद नहीं आइस हे फटाका हा? क्योंकि जो मैं अभी फोड़ सकता हूँ वैसा वाला तो बहुत कम ही है। अच्छा, तो फटाका फोड़े जाबे ना अभी बाहर? हाँ। हाँ। नहीं जाऊँगा। त सुन ना, मोर साथ चलबे कल बाजार अउ लेबे फटाका। वैसे ना डर लगथे बेटा, हर पेरेंट्स डरथे। हाँ, ये तो बहुत सुंदर वाला है रे। अरे यही तो देखकर मैं इसको निकाल अनार दाना है लेकिन बहुत सुंदर वाला। एक आध निकाल लेते हैं, अब खुद ही फोड़ूंगा, किसी को नहीं दूंगा। अरे मिर्ची बम नहीं। बहुत ज़्यादा एक्साइटेड। क्या करे थे देखो। मेरे को मिर्ची बम क्यों नहीं दिख रहा है? इधर तो एक भी मिर्ची बम नहीं है। मम्मी चल। कहाँ? लेने, और कहाँ? हाय राम, अतका कन फटाका म तोला कमती लागथे रे। अरे यार, तो है ही नहीं जो मैं फोड़ सकूँ अच्छा सा। मिर्ची बम ही नहीं है, क्या मजा आएगा दिवाली में बिना मिर्ची बम के? वाह, चल ना, वहाँ दादा खरीद के रखे होंगे गाँव में। अरे मेरे को अभी फोड़ना है, मतलब। जा तोर संगवारी मन करा मांग के फोड़बे। ओमन ला ते अपन ला दे देबे अउ ओकर मन से मांग लेबे। अरे रॉकेट की बोतल में। हाँ, अच्छा, तुम लोग एक चीज बता। प्लास्टिक बॉटल है क्या कोई सा? काबर? नहीं रे भैया, मैं वो सब नहीं, बिना पापा के हेल्प के ते नहीं फोड़ा। चलो। ठीक है। सुन ना, तुमन ऐसे करथो कि नहीं, बता तो, कि ये जब फटाका फोड़े ल जाथस त एक दूसरे के फटाका ल फोड़थो? हाँ। अच्छा, तो इसने धर के जान बेटा, ओकर तैं अपन फटाका ल दे देबे, अउ ओकर मन करे फटाका ल तैं ले लेबे, हैं? जाना रे। अरे। नहीं कहा थे संगवारी। पिछला टाइम। एला ना मजा नहीं आवत हे फटाका देख के। शायद अविरल के पापा देखही त फिर कि अतका ला दे, तब पसंद नहीं करे जा, ठीक है। और कोई बात नहीं, अभी ओला ओकर भाभी भी लेके आथे ना, तोर भाभी भी लेके आथे ना तोर बर? हाँ, छोटे दिवाली में लाती है। छोटे दिवाली में लाती है तो मम्मी, चलो ना। देखो ना, मेरा वो फुलझड़ी बस इतना ही है, एक पैकेट बस। एक पैकेट में मेरा क्या होगा? चलो ठीक है, अविरल बर अउ फटाका ले लगही संगवारी हो। वैसे भी फटाका के खड्डा बस बड़े जान हेबे। और सही बात बताओ, एमन ना खड्डा खड्डा ही हरे संगवारी हो, ज्यादा नहीं है एमा फटाका। तो एला इतना में मजा नहीं आइसे। और सही चीज बतात हूँ, ये चुचुटिया फटाका बर कहाथे, है ना, उसी को बोल रहा है ना, रेड वाला जो रहता है। तो ना चुचुटिया फटाका एकर बर मैं लेके आहूँ संगवारी हो, ओकर बाद ये फोड़ही। फाइनली अविरल रिसा गे संगवारी हो, काबर कि ओला कुछ भी अच्छा नहीं लगिस हे। अब मैं धीरे कर सेती बोलत हूँ, सुनही तान गुस्सा हो जाही। तो संगवारी हो, एती दिया जलतेच हे और अविरल के मूड काफ़ी अपसेट हेबे। ओला बहुत बुरा लगत हे कि ओकर पसंद के फटाका नहीं है। तो बस मैं फटाका लेके आहूँ जी। अभी ये देखो, गाड़ी ला निकाल डरे हूँ, फटाका ले बर जात हूँ। ठंडा हवे, तेकर सेती शॉल ओढ़े हूँ। संगवारी हो, अतका दिन तो पता नहीं चलत रहिस के दिवाली आ गया। देखा देखा, दिवाली भी आ गया, आज धनतेरस हे। और एती मैं बनावत हवं खाना, तो अभी गोभी अउ आलू के साग बनाहूँ संगवारी हो। और बस ये ब्लॉग ला इतना ही करथंव संगवारी हो, ज़्यादा लंबा नहीं करंव। और भाई, अच्छा अच्छा आप मन ला ब्लॉग देखे ले मिलही। मैं हा जाहूँ गाँव, तो गाँव के भी आप मन ला ब्लॉग मैं दिखाहूँ मोर ससुराल के। तो बस ये ब्लॉग में अतका ही। कैसना लगिस हे कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। और चैनल में मोर ब्लॉग मन हा पसंद आवत होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो फिर चलथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़।